सम्बुद्धस्स। कम्मा विपाका वत्तन्ति, विपाका कम्मसम्भवो। तस्मा पुनब्भवो होति, एवं लोको पवत्ततीति। सर्वप्रथम तथागत अरहत सम्यक सम्बुद्धयात सादर वन्दना। सकल उपस्थित जुया बिज्याःपिं सकल श्रद्धावान उपासक उपासिकापिं, थौंया दिनय् छलपोलपिन्त धर्म उपदेश कनेत्यनागु शीर्षक कर्म व कर्म विपाकया विषयलय् कयाः उपदेश कनेत्यना। भगवान बुद्धया शासनय् वसपोलं आज्ञा बिया बिज्याःगु धर्म मध्ये तसकं महत्त्वपूर्णगु धर्मस्कन्ध छगू खः, थ्व कर्म व कर्म विपाकया विषयलय्। थौं छलपोलपिन्त उकिया हे विषयलय् कयाः समय अनुसार छत्वाःचा उपदेश कने धकाः बिचाः याना। भगवान बुद्धं झीत कना बिज्याःगु उपदेश अनुसार स्वया वनेबलय् झीगु जीवन नाप हरेक क्षण क्षणय् स्वापू जुयाच्वंगु, सम्बन्ध जुयाच्वंगु छगू धर्मताकथं थ्व कर्म विषय दु। अय्‌जुयाः बौद्धपिं जुयाः झी सकसिनं थ्व कर्मया विषयलय् बांलाक सही तरिकां झीसं थुइका हे च्वनेमाः। प्रायः बौद्ध कर्म सिद्धान्त सही तरिकां थुइके मफइबलय् भगवान बुद्धया धर्म याये धकाः भगवान बुद्धया धर्म अनुसार झी ज्या याना वने धकाः मेव मेवपिं शास्त्रुपिनिगु धर्मय् लानाच्वनी। प्रायः झीगु दैनिक जीवनय् हरेक गतिविधि स्वया वनेबलय् उपदेश न्यनेगु, भगवान बुद्धया विहारय् वयेगु, तर ज्या धाःसा फुक्क मेगु हे तरिका। अय्‌जुयाः मजं? च्वं ला कि मजं? च्वं ला? सुथंनिसें विहारय् वये धकाः वइ, शील प्रार्थना याइ, बुद्ध पुजा याइ, विहारय् ज्या याइ, भान्साय् ज्या याये माःपिनि भान्साय् ज्या याइ, विहारय् पिने ज्या याये माःपिनि पिने ज्या याइ, ज्ञानमाला भजन याये माःदुपिनि व याइ, फुक्कं याइ। अले गेटं पिहां वने धुनलाय् छेँय् वने धुंकाः छेँया गुलि नं झीगु दैनिक जीवन स्वयावन धाःसा फुक्क हे भगवान बुद्धया धर्म पितिक। मिले जू? मिले जू थें च्वं? मच्वं? का मच्वंसा आः बांलाक सही तरिकां याये सय्‌के माल। थुकिया लागि दकसिबय् न्हापां भगवान बुद्धं आज्ञा बियाबिज्याःगु कर्म धइगु छु खः धकाः थुइके माल। अले कर्म यात ला कर्मया विपाक कथं गथे झीत व भोग याये माली। अले व कर्मया विपाक वइबलय् झीपिं हाकनं हाकनं व संसारय् जन्म काये मालीगु गथे धकाः बांलाक बुझे जुइ का। आः न्हाचः जिं वाचन यानागु गाथाया अर्थ निं धाये, अले विस्तृत रूपं जिं व्याख्या याना हये का। बांलाक ध्यान तयाः न्यना बिज्याहुँ। गाथा दु, गथे ले, कम्मा विपाका वत्तन्ति। यदि कर्म यात धाःसा विपाक दइ। गथे गथे कर्म यात, अथे अथे विपाक दइ। व ला झी सकसिनं स्वीकार याये नि ला। गथे कर्म यात, अथे विपाक वइ। 1 नम्बर व का। अनं लिपा विपाका कम्म सम्भवो। कर्म विपाक बने जुइ, अले हाकनं विपाकं हाकनं कर्म बने जुइ। व थुल कि मथुल ले? न्हापांयागु ला थुल ला, कर्म विपाक बने जुइ हं। दोस्रोयागु पतिं छु ले, विपाकं हाकनं कर्म बने जुइ हं। तस्मा पुनर्भवो होति। कर्म विपाक बने जुइ, विपाकं हाकनं कर्म बने जुइ। थ्व निरन्तर रूपं दिपा मदय्क जुयाच्वनीगु कारणं यानाः पुनर्भवो होति, हाकनं हाकनं जन्म काये माली। थुल ला, हाकनं हाकनं जन्म काये मालीगु छाय् ले? कर्म यात, कर्म विपाक पावे जुल। हाकनं विपाकय् च्वनाः हाकनं कर्म न्हू न्हू कर्म बने याइ। थ्व दिपा मदय्क जुयाच्वंगु कारणं यानाः छु जुयाच्वन झीत? हाकनं हाकनं संसारय् जन्म काये मालाच्वन। एवं लोको पवत्तति हं। थ्व संसार चले जुयाच्वंगु हे, थ्व भवचक्र बने जुयाच्वंगु हे थ्व कारणं यानाः। छु कारणं यानाः ले? कर्म विपाक जुइगु, विपाकं कर्म जुइगु, थ्व निगू कारणं यानाः पुनर्भव जुइगु, पुनर्भव दतले संसार बने जुइ। थ्व संसार चक्र चाःहिलाच्वंगु हे थ्व कारणं यानाः। संसारय् हाकनं हाकनं चाःहिले मास्ति वः? छुं हे मधाः। संसारय् हाकनं हाकनं चाःहिले मास्ति वः? मवः। संसार हाकनं हाकनं चाःहिले मास्ति मवःसां आः छु याये ले? का याये माःगु ज्यात वल का। संसारय् हाकनं हाकनं चाःहिलाच्वने ममरुसा थ्व भवचक्रयात त्वःते यायेगु खःसा, थ्व भवसागरं पार जुयावनीगु वा तरे जुयावनीगु खःसा छु याये माल ले धायेबलय् दक्वसिबय् न्हापां प्रतिसन्धियात हटे याये माल का। पुनर्भवयात रोके याये माल। पुनर्भव धाःगु छु? हाकनं हाकनं जन्म काये। हाकनं हाकनं जन्म काये माःगु दत धाःसा न्ह्याथाय् जन्म काः हुँ। मनुष्य लोकय् जन्म काःसां, देवलोकय् जन्म काःसां, ब्रह्मलोकय् जन्म काःसां प्यंगू दुर्गतिया ला खँ हे मरु। सुगतिगामी जूसां, ब्रह्मलोकय् जन्म काःसां जन्म नाप नापं छु वयाच्वंगु दु? जाति नाप जरा, बैस वनेमाःगु दुःख। जन्म नाप नापं हे बिरामी जुइमाःगु दुःख। जन्म नाप नापं हे मृत्यु जुइमाःगु दुःख। जन्म नाप नापं हे यःपिं नाप बायावनेमाःगु दुःख। जन्म नाप नापं हे मयःपिं नाप च्वनाः हनेमाःगु दुःख। फुक्क हे दुःख दु। उलि जक ला, यं पिच्छं न लभति तमपि दुःखं, प्रार्थना याःगु, इच्छा याःगु, आकांक्षा याःगु, गुलि नं झी मनोकामना दयाच्वनी, व पूरा मजुइ जुल ला झन हे दुःख। थ्व सारा दुःख थ्व दयाच्वंगु हे छाय् ले? पुनर्भव दु जुया। हाकनं हाकनं जन्म कायेमाःगु जुया थ्व फुक्क हे दुःख हने मालाच्वं। आः भगवान शास्तां आज्ञा बिया बिज्याइ। यदि थ्व फुक्कं दुःखं मुक्त जुइगु खःसा, थ्व दुःखयात क्षय याना छ्वयेगु, मदय्‌का छ्वयेगु खःसा, छु याये सीकि धाउ? जन्म कायेगु हे रोके याये सीकि। छु धाउ? जन्म काये माःगु हे रोके याये सीकि। पुनर्भव हटे याये सीकि। आः पुनर्भव हटे यायेत छु याये माल ले? हाकनं हाकनं जन्म कायेगुयात मदय्‌का छ्वयेत छु याये माल ले? विपाकयात मदय्‌का छ्वये माल। गबलय् तक कर्मया विपाक दइ, उबलय् तक पुनर्भव जुइ हे जुइ। अय्‌सा पुनर्भव मदय्‌का छ्वयेत कर्मया विपाक मदय्‌के माल। आः कर्मया विपाक मदय्‌केत छु याये माल ले? विपाक मदय्‌केत छु याये माल ले? कर्मयात क्षय याये माल। कर्म मयासें च्वने माल। कर्म मयासें च्वने फु का? आः अनंनिसें सुरुवात का, प्रश्न। का आः छु बाखं थुल ला? कर्म यात धाःसा विपाक दइ, विपाक दत धाःसा पुनर्भव जुइ, पुनर्भव जुल धाःसा संसार बने जुइ। थ्व संसार चाःहिलाच्वंगु चक्र बने जुयाच्वंगु हे थ्व का। ला, आः अःखतं वये। संसार चक्रयात रोके यायेत छु याये माल? पुनर्भव मदय्‌के माल। पुनर्भवयात मदय्‌केत छु याये माल? विपाक मदय्‌के माल। विपाकयात मदय्‌केत छु याये माल? कर्म मदय्‌के माल। आः कर्म मदय्‌के धइगु अःपु ला? अःपु मजू। अय् जुयाः हे कर्मया विषयलय् बांलाक थुइके माल। थुल ला? का आः जिं बिस्तारं कनावनी। आः समय गुलि दु उलि कनेगु खः, मला। का दकिसे न्हापां झी बौद्ध धर्मय् वा बुद्ध धर्मय् कर्म संकल्प धकाः धइगु तसकं महत्त्वपूर्ण जू। आः कर्मयात गय् यानाः परिभाषा बियातःगु सीके, कर्म धइगु छु खः? साधारण कथं कर्म धकाः धइगु ज्या धाःगु का ला। कर्म धइगु छु? ज्या, काम। पालि कम्म, संस्कृत कर्म, नेपाली काम, नेवाः भाषां ज्या। का सकसितं थू दे भाषा। कर्म धइगु छु? ज्या। ला? तर फुक्कं ज्या कर्म जुइ मखु का। गुलि नं झी दैनिक जीवनय् याइगु फुक्कं ज्यात कर्मय् लाइ मखु का। अय्‌जुयाः कर्म निछि प्रकार दु। छछि प्रकारया कर्म सचेतनिक कर्म। अले दोस्रो पति छु ले? अचेतनिक कर्म। कर्म निगू दु, हँ? सचेतनिक कर्म, अचेतनिक कर्म। अले कर्म यात धाःसा विपाक वइ धाः नि। गुलिं नं झीसं कर्म याइगु विपाक वइगु गुयागु कर्म ले धायेबलय् सचेतनिक कर्मया विपाक वइ। तर अचेतनिक कर्मया विपाक दइ मखु का। आः सचेतनिक कर्म, अचेतनिक कर्म धइगु छु खः, व नं थुइके माल। ला? बिस्तार बिस्तारं धर्मय् दुने दुहां वनी। सचेतनिक, अचेतनिक। अचेतनिक धकाः धइगु चेतना मदय्‌क, चेतना सम्बन्ध मजुइक जुइगु कर्म का। उयागु कर्मयात विपाक दइ मखु का। आः छपिनि सासः ल्हानाच्वंगु दु नि। व सासः ल्हायेबलय् चेतना दु ला? जि सासः ल्हायेगु, अले जि सासः पिछ्वयेगु धकाः मदु ला? व नं कर्म हे खः, तर कर्म बने जुइ मखु का। आः व साधारण पति जुल। अले गुलिं गुलिं आः छपिं छेँनिसें थौं थन बिहारय् धर्म उपदेश न्यनी धकाः बिज्यात नि। छेँनंनिसें थन बिहारय् तक न्यासि वःबलय् वा, गाडीं वा, बाइकं वा, हरेक कथं वइबलय् छपिन्सं मचाय्‌क लँ धुच्छि न्यासि वइबलय् छपिंगु तुतिइ न्हुयाः गुलि किचात सिल जुइ? याद दु ला? मरु ला? अले छपिं न्यासि वइबलय् व गुगु तुति चुया वइबलय् लँ धुच्छि दुपिं किचात स्याना वये धकाः गुगु चेतना दु? चेतना मरु ला? तर न्यासि वयेबलय् मखंसां नं, छपिन्सं बिचाः मयाःसां नं व तुति न्हुयाः इमुचा आदि विभिन्न चिरिपिं झीसं खंपिं मखंपिं सत्त्व प्राणीपिं प्राणघात जुइ फु। तर चेतना मरु, जिं थ्व प्राणी स्याये स्याये, थुइत विनाश हे याये, थुइत छुं नं हिंसा पीडा याये, जिं दुःख कष्ट बी धइगु वयागु चेतना मरु। वयागु चेतना मजुइक गुलिं गुलिं कर्मत बने जुइ। थुला वयागु कर्मया विपाक दइ मखु। थुला वयागु कर्म जुयाच्वनी, बँपुइबलय् नं वयागु अकुशल कर्म जुयाच्वनी, न्यासि वनीबलय् नं, सफा सुग्घर जुइबलय् नं, हरेक कथं भन्छाय् ज्या यायेबलय् नं, ला दैनिक जीवनय् हरेक कथं वयागु अचेतन कर्मत यक्व जुयाच्वनी, तर व कर्मया विपाक दइ मखु। अय्सा कर्मया विपाक दइगु गुयागु कर्म ले धायेबलय् सचेतनिक कर्म। सचेतनिक कर्म धकाः धइगु गुयागु ले, थःम्हं बिचाः यानाः याइगु पति, याये धकाः हे याइगु पति, धाये धकाः हे धाइगु पति, बिचाः याये धकाः हे याइगु पति, वयागु कर्मयात सचेतनिक कर्म धकाः धाइ। थुल। अले सचेतनिक कर्म हाकनं निगू कर्म बने जुइ। सचेतनिक निगू कर्म बने जुइ। छगू कर्म छु ले धायेबलय् अकुशल कर्म, छगू कुशल कर्म। सचेतनिकं छगू कुशल कर्म नं बने जुइ, अकुशल कर्म नं बने जुइ। अले अकुशल कुशल धकाः व निर्णय जुइगु हे छुकिया आधारय् धायेबलय् चेतनाया आधारय्। अय्जुयाः भगवान बुद्धं कर्मया विषयलय् कना बिज्याइबलय् वसपोलं थथे आज्ञा बिया बिज्याःगु दु। चेतनं भिक्खवे कम्मं वदामि, चेतयित्वा कम्मं करोति, कायेन वाचाय मनसा। तसकं हे बांलाःगु पति गु परिभाषा का। छु धाःगु ले? चेतनं भिक्खवे कम्मं वदामि, भिक्षुपिं, जिं थ्व कर्मयात हे चेतना धाये, चेतनायात हे कर्म धाये। कर्म धइगु मेगु छुं हे मखु, चेतना। चेतनायात मुख्य यानाः, चेतनायात प्रमुख यानाः यदि सुनानं शरीरद्वारा छुं नं ज्या यात धाःसा व कायिक कर्म जुइ। वचनद्वारा नं छुं नं छुं वचन छ्यल धाःसा व कर्म बने जुइ। मानसिक कथं नं चाहे अतीतया बारे वा वर्तमानया बारे वा भविष्यया बारे छुं नं बिचाः याइ, चिन्तन मनन याइ, व फुक्कं कर्म जुइ। धायेबलय् चेतना सहित कायिक, वाचिक, मानसिक कथं छुं नं ज्या यात धाःसा व छु जुइ? कर्म बने जुइ। व कर्मया विपाक अनिवार्य द हे दइ का। थुल अनिवार्य व कर्मया विपाक हने हे माली। चेतना सम्पन्न जुयाः याःगु कर्म। थुल चाहे अकुशल जुइमा, चाहे कुशल जुइमा। अकुशल कर्म याःसां उकिया विपाक दइ। अनं लिपा कुशल कर्म याःसां उकिया विपाक दइ। मरु हे मखु, विपाक द हे दइ। अले थ्व कर्मया स्वभाव गथे ले धकाः धाःसा भगवान बुद्धं छगू तसकं बांलाःगु उपमा बिया बिज्याःगु दु। यादृशं वपते बीजं तादृशं हरते फलं, कल्याणकारि कल्याणं पापकारि च पापकं। अय् धाःगु छु ले, गथे किसानतय्सं बुँइ ज्या याइपिन्सं बुँइ ज्या यायेबलय् दक्वसिबय् न्हापां बुँ मिले याइ, जग्गा मिले याइ। अले व जग्गा मिले याये धुंकाः, व बुँया थाय् मिले याये धुंकाः समय अनुसार, मौसम अनुसार व किसानत ज्ञान दु, जिं आः थ्व जग्गाय् छु प्यूसा ज्यू पुसा। आः असार महिना वा वइ टाइमय् छ्वः ला जि? छ्वः ला जि? असार महिना वा वइबलय् का जि छ्वः वले माल धकाः छ्वः ला जि ला? जि मखु। धायेले किसानयाके छु ज्ञान दु ले? मौसम अनुसार, समय अनुसार थःगु जग्गाय् छु पुसा प्यूसा ज्यू धइगु इत ज्ञान दु। अले व पुसा पी। असार महिनाय् वं वा पी, छ्वः वली वा पी। यदि वं वा पिल धाःसा कार्तिक मंसिर महिनाय् वइत वालय् दइ। धायेबलय् वा प्यूसा वालय् दइ धइगु किसानयात ज्ञान दु ला कि मरु? दु। छ्वः वःसा छ्वलय् दइ धइगु वइत ज्ञान दु। आलु प्यूसा ले? आलु हे दइ। आलु पिनाः भान्त ला दइ मखु नि। दइ ला? दइ मखु। ला, यादृशं वपति बीजं धाउ, गथे गथे छु छु पुसा पी, अथे अथे फल दइ। अथे कल्याणकारि कल्याणं पापकारिं च पापकं। थ्व संसारय् चाचाहिला च्वनीपिं सत्त्व प्राणीपिन्सं नं थःगु जिन्दगी धइगु बुँइ इमिसं नं न्ह्याबलें नं पुसा पिनाच्वनी का। किसानतय् बुँइ पुसा पी, झी गन पुसा पिउ ले? थःगु मनय्। हरेक क्षण क्षणय् झीसं पुसा पिनाच्वनी का। छु पुसा पिउ ले स्यू? झी पुसा पिउ छु स्यू ला? निगू पुसा दु का। छगू पुसा अकुशल रूपी पुसा, छगू छु ले? कुशल रूपी पुसा। थ्व हे निता पुसा का झी न्ह्याबलें नं पिनाच्वनी। सुथय् दनबलय् निसें बहनी न्ह्यः मवतले दैनिक जीवनय् गुलि नं झी ज्या याना धाउ फुक्क थ्व पुसा पिनाच्वंगु का। मेगु छुं हे यानाच्वंगु मरु। खँ ल्हाःसां, ज्या याःसां, बिचाः याःसां। थ्व ज्या याःसा शारीरिक कथं छु पुसा पिनाच्वन। खँ ल्हाःसा वाचिक कथं पुसा पिनाच्वन। बिचाः याःसा मानसिक कथं। थ्व हे स्वथासं झी पुसा पिनाच्वंगु दु। थुल ला? आः थ्व गुबलय् खुन्हु ज्यू ला? दिनाच्वं ला? थ्व ला दिपाः मदय्क जुया हे च्वं दु का। पलख नं सुम्क च्वं ला? मजू। हँ? ज्या मदुसा के म्हुतुं ज्या जुया हे च्वनी का, पर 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 खँ ल्हाया हे च्वनी का। अले म्हुतुं नं खँ ल्हाः मच्वंसा अले मनं ज्या जुया च्वनी का। अतीतया बारे बिचाः यानाच्वनी, वर्तमानया बारे बिचाः यानाच्वनी, भविष्यया बारे बिचाः याना। धायेबलय् स्वथासं हरेक क्षण क्षणय् ला कर्मरूपी पुसा पिना हे च्वंगु दु। गबलय् तक थ्व पुसा पी, उबलय् तक विपाक द हे दइ का। आः छु याउ? पुसा पिल ला, आः विपाक वये वइ का। विपाक वये धुन ला, सिनावने धुंकाः हाकनं जन्म काये हे माली का। हाकनं हाकनं जन्म काये माल ला, संसार बने हे जुइ का। आः छु याउ? आः छु याउ, छु याउ? का, आः छु याउ, छु याउ, मखु, याये माल का न्ह्यागुसां। छु याउ आः? कर्मया बारे बांलाक थुइके माल। हँ? कर्मया बारे बांलाक थुइके माल। अय्‌जुयाः भगवान बुद्धं न्हापां थ्व कर्मयात छकलाकं रोके याये फइ मखु। आः कर्मया स्वभाव गथे ले धकाः धायेबलय् कर्मया स्वभाव, कर्म याये धुन ला विपाक वइ गथे ले? थ्व नं धम्मपदय् न्हापांया गाथा व निगू गाथा तसकं बांलाक भगवान बुद्धं व्याख्या याना बिज्याःगु दु। सुरुवातय् दक्वसिबय् न्हापांया गाथाय् छु ले धकाः धायेबलय् मनोपुब्बंगमा धम्मा मनोसेट्ठा मनोमय्। मनोपुब्बंगमा धाःगु छु ले? मनय् फुक्क धर्मयात पूर्वांगमन जुइ, प्रमुख जुइ, मुख्य जुइ। हला? व थें तुं हे मनय् सर्वश्रेष्ठ जुइ। थ्व मनं हे फुक्क ज्या जुइ। अले उयाउ मनयात फुक्कं ज्या जुइगु मनयात, ज्या चले जुइगु मनयात, फुक्कं बने याइगु मनयात यदि वं दूषित यानाः, मभिंकाः, बांमलाकाः, मनयात अशुद्ध यानाः, मभिंकाः यदि वं शरीरं छुं नं ज्या यात धाःसा व अकुशल। मनयात मभिंकाः, मनयात अपवित्र यानाः यदि वं छुं नं खँ ल्हात धाःसा व नं अकुशल। शरीरं याःगु ज्या फुक्कं छु ले? कायिक अकुशल कर्म। वचनं याःगु फुक्कं ज्या गुयागु ले? वाचिक अकुशल कर्म। कर्म ला बने जुइ। तर व कर्म गुयागु बने याःगु ले? मन मभिंकाः ज्या याः। ज्या ला ज्या यात, तर गुयागु ज्या ले? मन मभिंकाः याःगु ज्या जुयाः व अकुशल कर्म जुल। मन मभिंकाः, मन अशुद्ध यानाः खँ ल्हाःगु जुयाः व अकुशल जुल। यदि वयागु अकुशल कर्म थःगु दैनिक जीवनय् जुल धाःसा उकेया परिविपाक, परिणाम स्वभाव गथे जुइ ले? चक्कं वो वहतो पदं। द्वःतेसं सातेसं साला यंगु रथया ल्यूल्यू घःचाः वइ थें तुं हे थुगु जीवनय् नं मृत्यु मजूतले हे व अकुशलया कर्मया विपाक वया हे च्वनी। व छु ले? डिट्ठ धम्म वेदनीय कर्मया विपाक कथं आः आः हे व कर्मया विपाक भोग याये माली छगू भाग। थुल अकुशल कर्म याये साय्‌ति, पाप कर्म याये साय्‌ति, मभिंगु ज्या याये साय्‌ति, उकेया कर्मया विपाक डिट्ठ धम्म वेदनीय कथं आः आः हे थुगु जूनिं हे छगू भाग विपाक हने माली, भोग हने माली। जस्तै उदाहरणया लागि छुं नं छुं चिजं थःत अधिकार मरुगु, थःगु धाउ मफुगु, सुं कर्पिन्सं थः कमाय् यानातःगु धनधान सम्पत्ति, जग्गा जमिन वा मेगु अन्य छुं नं जू धाःसा व प्रति लोभ चित्त उत्पन्न यानाः यदि खुया काल, लुटे याना काल, हेका काल, छलकपट याना काल वा भ्रष्टाचार याना काल, व ला काल का, दत का। खुया काइबलय् धन सम्पत्ति दइबलय् खुसी जुइ, वस्त्र दइबलय् खुसी जुइ, ध्यबा दइबलय् खुसी जुइ, तर व खुसी जुइगु नाप नापं उकेया विपाक ला वयाच्वनी। थौं मखुसां, कन्हय् मखुसां, कंस मखुसां, एक हप्ता मखुसां, एक वर्ष मखुसां, गुलिं गुलिं 3, 4, 5 वर्षं लिपा नं गुगु वं याःगु अपराध खः, गुलिं गुलिं नं वं याःगु अकुशल खः, व खुयाकाःगु अकुशल कर्मयात ल्यूल्यू ल्यूल्यू ला पुलिसतय्‌सं मामा मामा छन्हु पत्ता लगे जुल ला ज्वं हे ज्वनी। उइत जेलय् कुँ हे कुनी, मुद्दा तये हे तइ। धायेबलय् छगू भाग ला थःम्हं याःगु अकुशल कर्मया विपाक आः आः हे भोग याये माल। जेलय् च्वनाः वर्षौं तक च्वनाः व कर्मया विपाक हने माल। पुलिसतय्‌सं गुलि उइत हिंसा पीडा याइ जुइ, दाइ जुइ, व कर्मया विपाक हने माल। जेलं छुटे जुया वःसां नं लोकं समाजं उइत निन्दा याइ, खुँ धकाः चोदना याइ। जःलाखःलापिं बिचय् उइत च्वने फइ मखु, थःथितिपिं बिचय् च्वने फइ मखु, पासापिं बिचय् च्वने फइ मखु, सकसिनं उइत छु याइ? निन्दा याइ, हेला याइ, थ्व खुँ धकाः। न्ह्याक्व हे नांजाःम्ह जुइमा, न्ह्याक्व हे सःस्यूम्ह जुइमा, न्ह्याक्व हे उच्चगु कुलय् च्वंम्ह जुइमा, उच्चगु कुलय् जन्म काल धकाः, सःस्यूम्ह धकाः, नांजाःम्ह धकाः मखु, अकुशल कर्म याये धुंकल, खुयाकायेगु ज्या जुइ धुंकल, भ्रष्टाचार यायेगु ज्या जुइ धुंकल, मला, छलकपटया ज्या जुइ धुंकल, उकिया कर्मया विपाक आः आः हे भोग याये माली छगू भाग। गथे व द्वहंतय्‌सं साला हःगु रथया ल्यूल्यू घःचाः वइ थें वइ, झ्यातुक हे वइ। व अःपु मजू, व कर्मया विपाक हनेत। थ्व ला, अले गुलिं गुलिंसिं छु बिचाः याइ ले? आः गुलिं अन मखु ज्या याइपिन्सं उलिमछि ज्या यानाच्वंगु हे दु। भ्रष्टाचार याइपिन्सं उलिमछि यानाच्वंगु दु। ग्वले इमित कर्म विभाग हे मरु। मला। अले इमिसं गुलिं गुलिं स्वये, थ्व धर्म हे मरु, धर्म दःसा आः क्यने माल नि। उलिमछि अपराध यानाच्वंगु दु, उलिमछि मखु ज्या यानाच्वंगु, झन इपिं हे च्वय् ला। धर्म याइपिन्त झन क्वय् ला। न्ह्याक्व बिहारय् वयाच्वँ, धर्म कर्म या, अय्सां नं झीत छुं नं मरु। झन मखु मखु ज्या याइपिं झन धनी, मखु मखु ज्या याइपिं झन तःमि, मखु मखु ज्या याइपिं झन इपिं च्वय् ला, सकसिनं इमित हे मानय् याइ हो। हला? बिचाः याइ नि अथे। तर लुमंकि, गुलिं गुलिं अकुशल कर्म वर्तमानय् वं अकुशल कर्म यात, तर उइगु अतीत कुशल कर्म बल्लाःनि का। बुझे जुल ला? अतीत कुशल कर्म उइगु बल्लाःनि, वर्तमानय् याःगु अकुशल कर्म कम्ति नि का। अय्जुयाः आः तक उइत विपाक बियाच्वंगु छु ले, अतीत कर्मया विपाक बियाच्वंगु दु का। क्वचिले फु नि का। पुलांगु कर्म न्हू कर्मयात क्वचिले फु नि का। आः गबलय् तक क्वचिले फइ, उबलय् तक व वर्तमानय् याःगु कर्मया विपाक वइ मखु नि का। अय्जुयाः व थुइकि, गुलि गुलिसे बिचाः याइ नि, जिं न्ह्याक्व धर्म कर्म याःसां जितः हे दुःख जुइगु। न्ह्याक्व बांलाः भिंगु ज्या याःसां जितः हे मभिनिगु। फुक्कसिं जितः हे क्वचिलीगु, जितः हे हेपय् याइ। मेपिं धर्म नं याइ मखु, पुण्य नं याइ मखु, अय्सां इमित हे ज्यू धाइगु, बांलाः धाइगु। इमि हे सुखपूर्वकं जीवन यानाच्वंगु दु। न गुबलय् बिहारय् वःगु दु, न गुबलय् दान धर्म, त्याग धर्म याःगु दु, अय्सां इमित हे ठीक छ। झीत ठीक मखु। दुःख वइगु नं झीत हे, पीडा जुइगु नं झीत हे, आपत्ति विपत्ति वइगु नं झीत। व फुक्क कर्मया विपाक। थ्व फुक्कं आः वर्तमानय् जकं झी बिहारय् वयाच्वंगु जुल का, वर्तमानय् जकं झी धर्म यानाच्वन का, वर्तमानय् जकं झी पुण्य यानाच्वन, तर अतीतय् गुलि अकुशल कर्म याना वयात सुनां स्यू? व विपाक वयाच्वंगु आः। झीत वयाच्वंगु विपाक। व थें तुं हे मज्यू मभिंगु गुलि नं ज्या यानाच्वंपिन्त आः व कर्मया विपाक बी मफु, छाय् इमि अतीतय् कुशल कर्म शक्तिशाली दु का, बल्लाःनि का। अय्जुयाः इमित क्वचिले मफु नि का। तर छन्हु अवश्य वइतिनि। गथे छगू उदाहरण बी ला, छपिं थुयु भाषां। आः गुलिं गुलिं सरकारय् च्वनीबलय्, थःगु सरकारय् च्वनीबलय् मन्त्रीपिं दइ, मन्त्रीपिन्सं भ्रष्टाचार याइ, मखु ज्या याइ, ध्यबा नइ, हरेक याइ, घुस नइ, फुक्कं याइ। तर इमित छुं हे याये मफु। थःगु हे सरकार। मला, अले थःगु सरकार दु जुयाः प्रधानमन्त्रीनिसें कयाः मेपिं सुनानं उइत एक्सन काइ मखु का। जब सरकार चेन्ज जुइ, चेन्ज जुइ साथं अले वं गुलि नं याःगु भ्रष्टाचार खः, गुलि नं याःगु मभिंगु ज्या घुस नं अले खोल तलास याना वनीबलय् यदि साबित जुल धाःसा अले मुद्दा वइ का। जुजुं जुजुं जेलय् नं कुरी का। आः मेगु सरकार जुइ धुंकल, वल का। आः न्हाचः म्हिगः तक उइगु सरकार जुयाः पावर दनि। व पावर दुबलय् व न्ह्यागु हे भ्रष्टाचार याःसां नं उइत लागू मजूनि। जब सरकार चेन्ज जुइ धुंकल, फरक जुइ धुंकल, थःगु शक्ति मन्त, बल मन्त, कमजोरी जुल, अले उइत कानुनी हिसाबं उइत खोल तलास यानाः जेलय् कुनेमाल वा छु यायेमाः, व अपराधी व्यक्तिगत न्ह्यागुसां याइ। अथे हे खः। कर्मया विपाक। बुझे जुल? अय्जुयाः मज्यू मभिंगु ज्या याःपिन्त छुं नं मजू, धर्म याःपिन्त हे जू धकाः बिचाः याये मते। इमित नं छन्हु दिं वइतिनि। अवश्य नं वये वइतिनि व छन्हु। अय्जुयाः छगू भाग ला थुगु जूनिं विपाक हनेमाली। अनं लिपा दोस्रो भाग छु ले, मेगु जूनिं। थनं सिनावनी साथं थःम्हं गथे गथे कर्म याःगु खः, व कर्म अनुसार मेगु जूनिं पुनर्भव जुइ जुइ। जन्म काये वनेमाली। यदि अकुशल कर्म यानाः, पाप कर्म यानाः मृत्यु जुयावन धाःसा, कि नरक लोकय् नरप्राणी जुयाः जन्म कायेमाली। कि प्रेत लोकय् प्रेत जुयाः जन्म काये माली, कि असुर लोकय् राक्षसमि भूत जुयाः जन्म काये माली, कि तिर्यक लोकय् पशुपंक्षी जुयाः जन्म काये माली। विपाक ला व हे वइ। अय्‌सा छगू भाग मेगु जूनित दनि, छगू भाग जक थ्व जूनिइ वइ। चार भागं एक भाग जक थुगु जूनिइ वइ का। तीन भाग ला बाकि दनि का। अले दुई भाग मेगु जूनिइ वइ ला। अनं लिपा अझ निगू भाग ला बाकि दनि। व निगू भाग दोस्रो जूनिनिसें निर्वाणय् मथ्यंतले तक वइतिनि। उलि खतरा का। बुझे जू? का एक भाग वइपतिं डिट्ठ धम्म वेदे वसें कर्म विपाक बी। दोस्रोपतिं उपपज्ज वेदने कथं दोस्रो जूनि जन्मयात विपाक बी। अले तेस्रोपतिं छु ले धकाः धायेबलय् तेस्रो जूनिनिसें निर्वाणय् मथ्यंतले कर्म विपाक वइ। उकियात अपरापरीय वेदने कर्म धाइ। तसकं हे ग्यानापुसे च्वंपति। अय्‌सा छुटकारा ला द हे मरु। कर्म याये धुन ला उकिया छुटकारा द हे मरु। जिच्छि न्ह्याम्हय्‌त जूसां कर्म विपाक व हे वइ। गय् यानाः कर्म विपाक वइ धाःसा अकुशल कर्मया रः थियाः ल्यूल्यू वइ खचा थें। थ्व तसकं ग्यानापुसे च्वं। द्वहंतय्‌सं, सलतय्‌सं गुगु व रथ सलाइके न्ह्याइपुसे च्वंक खुसि जुयाः सलाइ नि व ला। उलिमछि भारी कुब्याः यंक साप खुसि जुयाः यंकी व ला। तसकं थाकुक यंके माली। अनं लिपा वा व फय् व धियाँ जी ला, तान व धियाँ जी ला, नये पित्यां धियाँ जी ला, प्यास लगे जू धियाँ जी ला, गुम्ह व मालिकयात गन तक माः अन तक ला गन्तव्य पुरे याइ। दाया यंका जिल ला, ब्वःबिया यंका जिल ला, ख्याना यंका जिल ला, व थासय् तक भारी कुब्या यंके माली। झीत नं अकुशल कर्म यात धाःसा, पाप कर्म यात धाःसा संसारभरि थ्व भारी कुब्या यंके माली। अले उकिया कर्मया, अकुशल कर्मया विपाकया स्वभाव गथे ले? उकिया स्वभाव भगवान बुद्धं कना बिज्यात। अकुशल कर्मया विपाकया स्वभाव छगू छु ले धायेबलय् जब व कर्मया विपाक वा भोग हनेमाली, उबलय् छु जुइ ले? मिखां ख्वबि स्व स्व हय्‌काः ख्वये माली। ल्हाः छातिइ तयाः थःम्हं हे भारा भारा मिंकाः पश्चाताप जुइ माली। जिं याये मत्यःगु ज्या याये लात। जिं धाये मत्यःगु धाये लात। जिं बिचाः याये मज्यूपति बिचाः याये लात। शोक, सन्ताप, पश्चाताप व फुक्क हे वइ। पीडा, पीडा। अझ ला बल्लाःबलय् ला छुं जुइ मखुनि। थ्व फुक्कं पश्चाताप झीत वइ गुबलय् ले? सी त्यइबलय् वइ का। प्राण त्वःती त्यइबलय् वइ का थ्व। थःगु जूनि गुलि नं याःगु, थुगु जूनि याःगु गुलि नं अकुशल कर्मत सी त्यइबलय्, प्राण त्वःती त्यइबलय्, मृत्यु जुइगु अवस्थाय् व फुक्कं लुमना वइ। लुमना वइबलय् इमित च्वना च्वने हे फइ मखु। पुइगु, मि पू थें पुना वइ। प्वले जुइ, लासय् पुना वः थें जुइ। फ्यतूसां फ्यतुइ फइ मखु, द्यंसां द्यने फइ मखु, पुना वः थें जुइ। गुलिं गुलिं मनूतय्त द्यनाः द्यने मफयाः चान्हय् चान्हय् इरुथिरु जुयाच्वनीगु खँ ला न्ह्यः वय्के मफया, द्यने मफया। उलि पापं प्वले जुइ। अय्‌जुयाः पाप धकाः धइगु शब्दया अर्थ हे छु ले? प्वले जुइगु स्वभाव, ताते जुइगु स्वभाव, हिस च्वनीगु, पिस च्वनीगु स्वभाव पापया अर्थ हे व। शरीरद्वारा पाप याःसां, वचनद्वारा पाप याःसां, मनद्वारा पाप याःसां, पापया स्वभाव हे छु? लास्टय् मि थें, मि। मिया स्वभाव हे, मिया गुण हे छु ले? पुइगु। मिया गुण हे छु ले? प्वले याइगु। छिल्ला पुना हिस च्वनी, पिस च्वनी। पाप नं उया उया। व पाप जुइ धुन ला मन पुये फुइ का। व पाप जुइ धुन ला मन पुले जुइ का। हिस च्वनी, पिस च्वनी का। च्वंच्वंसे च्वने फइ मखु। पाप याइगु स्वभाव अथे जुइ का। हला ला? अथे कुशल कर्म यात धाःसा, शरीरद्वारा कुशल कर्म यात धाःसा, वचनद्वारा कुशल कर्म यात धाःसा, मनद्वारा कुशल कर्म यात धाःसा, व पुण्यया स्वभाव गथे ले? प्रसन्न जुइ, लय्ताये फइ, खुसी जुइ फइ, मन हलुका जुइ। अय्सा पुण्यया स्वभाव गथे? प्रसन्न जुइगु स्वभाव, लय्ताइगु स्वभाव, हलुका जुइगु स्वभाव, मन प्रणीत जुइ, मन शान्त जुइ। उपमा बिया बिज्याःगु गथे ले? छाया व अनपायिनी, थः ल्यूल्यू वइगु किचःपाः थें हं। किचःपाः झ्यातु ला? कुबिया यंके माउ ला? कुबिया यंके माउ नं मरु, वा धाये माउ नं मरु, वं वं थाय् व किचःपाः झी ल्यूल्यू वइ। व थें तुं हे पुण्यया स्वभाव झीत गुबलें त्वःती मखु। थुगु जूनिं नं झीत सुख शान्त बियाच्वनी, मन आनन्द जुयाच्वनी, मन प्रसन्न जुयाच्वनी, मन लय्तायाच्वनी। मेगु जूनिं नं व पुण्यया प्रभावं सुगतिगामी जुइ, खःथाय् भिंथाय् जन्म काये दइ। न्ह्यागु हे जूनिं जन्म काः वंसां न्ह्याथाय् च्वंसां नं उइत भवभोग सम्पत्ति कमी कमजोर जुइ मखु। नयेगु त्वनेगु छुं अभाव जुइ मखु। वस्त्रया अभाव जुइ मखु। थाय्‌बाय्‌या अभाव जुइ मखु। बांबांलाःगु कुलय् जन्म काः वनी, उच्च कुलय् जन्म काः वनी, न्ह्याथाय् जन्म काःसां नं उइत मान सम्मान दइ, गौरव दइ, सकसिनं मानय् याइ, प्रशंसा याइ। व पुण्यया प्रभाव, पुण्यया स्वभाव हे व। भगवान बुद्धयाथाय् छगू अवस्थाय् शुभ मानव धइम्ह छम्ह ल्याय्म्हचाम्ह उपासक छम्ह वयाः भगवान बुद्धयाके छगू प्रश्न न्यनी। भगवान शास्ता, थ्व संसारय् मनूत बिचय् नाना प्रकारया भिन्नता खने दु, फरक फरक खने दु। गय् भिन्नता ले धायेबलय् गुलिं मनूत यक्व आयु दु, 50, 60, 70, 80 वर्ष तक म्वाइपिं दु। नेपाःया सन्दर्भय् धाल धाःसा छकः, निकः, स्वकः, प्यकः तकं जंक्व याइपिं खने दु। गुलिं गुलिं मनूत तसकं कम आयु नं सिनावनीपिं नं दु। जन्म जुइसाथं मृत्यु जुइ, नकतिनि न्यासि वनेसःबलय् मृत्यु जुइ, खँ ल्हायेसःबलय् मृत्यु, नकतिनि नयेसःबलय् मृत्यु जुइ, गुलिं गुलिं मांया गर्भय् मृत्यु जुयाः क्वहां वयेमाली। गुलिं यक्व आयु दुपिं नं दु, गुलिं आयु कम नं दु। कारण छु? भगवान शास्ता, गुलिं गुलिं मनूतय् बिचय् तसकं धनीपिं दु। धन सम्पत्ति तयां त्यत्थाय् मदय्क दु। जग्गा जमिन तयां त्यत्थाय् मदय्क दु। इमित छुं हे मगाः मचाः धइगु मदु। उलि धनीपिं दु, उलि साहु महाजनपिं दु। गुलिं मनूत तसकं हे दरिद्र। नयेत त्वनेत हे छुं मदु। च्वनेत बास मदु। पुनेत वस्त्र मदु। छकः प्वाः जाय्केत हे धौधौ धाय्के माः। न्यंकनं फ्वनाः नयेमाः। उयाउ गरिबपिं, उयाउ दरिद्रपिं दु। भगवान शास्ता, थ्व फरक छाय्? व थें तुं गुलिं गुलिं मनूत तसकं उच्च कुलय् जन्म काः वनी। लोकं समाजं मान सम्मान तइगु बांलाःपिंगु कुलय् जन्म काः वनी। गुलिं मनूत नीच कुलय् जन्म काः वनी। छि मत्यःपिं, लः हे चले मजू धाइ। भगवान शास्ता, थ्व फरक छाय्? व थें तुं हे गुलिं गुलिं मनूत तसकं हे बुद्धिमान प्रज्ञा दु। इमित छकः बाखं कने धुन लाय्क का, छकः इमित उपदेश फुके धुन लाय्क का। फुक्कं थू ज्ञान दु। सारिपुत्त भन्ते थें प्रज्ञावानपिं मध्ये अग्रम्ह वसपोलयात छकः बाखं कने लाय्क का। गुलिं गुलिंत न्ह्याक्व बाखं कंसां मथू। ज्ञान मरु, बुद्धि मरु, प्रज्ञा मरु। थ्व भिन्नता छाय्? हँ? गुलिं गुलिं मनूत तसकं बांलाः, हेसी दु, प्रसन्न जू। ख्वाः स्वयेबलय् न्ह्यू ख्वाः वः। मला? गुलिं गुलिं मनूत गय् च्वं ले? अप्रसन्न, न्ह्याबलें खिउँ ख्वाः। स्वये गथे गथे। जुल कि मजू? वयापिं मनूत दु नि। ला? अले व खँ ल्हाये, स्वये मास्ति वइ मखु, नवाये मास्ति वइ मखु, अले मखं पहिला वनी। थथे गुलि बांलाःपिं नं दु, गुलि बांमलाःपिं नं दु। कारण छु ले? अय्‌नं विभिन्न तरिकां व शुभ मानवकं 14गू प्रश्न न्यनेगु दु। 14गू प्रश्न। भगवान बुद्धं व फुक्कयात नं जवाफ ब्यू छु ले, शुभ मानवक, मनूतय् बिचय् थ्व फुक्क भिन्नता छुकिं दयाच्वं ले धायेबलय् न थ्व भगवानं याःगु खः, न परमेश्वरं याःगु खः, न सुं अदृश्यमान देवीदेवतापिनिगु बलं मखु, थ्व फुक्कया थःथःगु कर्म। कर्मं जुइगु थ्व। धनी जुइगु, गरिब जुइगु, बांलाइगु, बांमलाइगु, बुद्धिमान जुइगु, मूर्ख जुइगु, मला, व थें तुं हे छु उच्च कुलय् जन्म काइगु, नीच कुलय् जन्म काइगु, ताहाक आयु दय्‌का म्वायेगु, कम उमेरं मृत्यु जुयावनेमा, थ्व फुक्क हे छु कर्मया विपाक। थःथःम्हं यानातःगु कर्मया कारणं याना। अय्‌जुयाः शुभ मानवक, थ्व कर्म धइगु गुयागु ले? कम्मस्स कम्मि, कर्म धइगु हे थः। कम्म दायादो, कर्मया थःगु दायाद खः। दायाद धइगु छु? क्वसः, क्वसः। संसारयात क्वसः हे थ्व। दाइजु, कर्मया थःगु दाइजु, क्वसः सना, दायाद। कम्म योनि, कर्मया कारणं यानाः हे सिनावने धुंकाः गुगु योनि जन्म काइ धइगु निर्णय जुइ। पशुया योनि जन्म काः वनी ला, नरकय् जन्म काः वनी ला, प्रेत जुयाः जन्म काः वनी ला, मनू जुयाः जन्म काः वनी ला, द्यः जुयाः जन्म काः वनी ला, ब्रह्म जुयाः जन्म काः वनी ला, व फुक्कया निर्णय कर्म। कम्म योनि, कम्म बन्धु, कर्मया थ्व संसारय् थः लिक्क दइम्ह बन्धु समान, ञाति समान, खः समान। कर्मया थः जुइ, थः थिति जुइ। कम्म बन्धु, कम्म पटिसरण, कर्मया झीत भरोसा जुइ, कर्मया झीत ग्वाहालि जुइ, उपकारी जुइ। थ्व संसारय् सुनानं झीत ग्वाहालि याये फइ मखु। कर्म छता जक हे झीत भरोसा दइ, याद याना बिज्याहुँ। थ्व ला भिंगु कर्म है, मभिंगु कर्म मखु, भिंगु कर्म। मेगु फुक्क हे झीत संसारय् स्वयावन धाःसा मेगु फुक्क हे छु ले धायेबलय् छुं क्षणिकया लागि जक सहयोग बी। झी बिचाः याइ नि, धर्म मथूपिन्सं, धर्म ज्ञान मरुपिन्सं बिचाः याइ, गथे बिचाः याइ ले? न्ह्याबलें इमि बिचाः यानाः मान अभिमान दय्‌काच्वनी। गथे ले? पुत्ता मत्थि धनं मत्थि इति बालो विहञ्जते। सर्वसाधारण मनूतय् न्ह्याबलें नं बिचाः याइ गथे ले? जितः काय् दु, म्ह्याय् दु, मचाखाचा दु, परिवार दु, जितः परिवार छुं हे कमी कम। फुक्क जितः ग्वाहालि दु। न्ह्यागु ज्या याये माःसां जिमि परिवार जक दत ला गाः। भ्वय् न्यायेके माःसां, जात्रा याये माःसां, छुं कार्यक्रम याये माःसां जिमि परिवार हे का। उलि परिवार सम्पत्ति दु। अले व परिवार सम्पत्ति दयाः उइ मान अभिमान का। अले गुलिं गुलिं मनूत गथे ले? धनं मत्थि, जितः थुलि थुलि धनधान्य सम्पत्ति दु, जग्गा जमिन दु, थुलि जि ध्यबा कमाय् यानातयागु दु, ब्याङ्क ब्यालेन्स दु, न्हय्‌गू पुस्ता तक नयेत नं गाक्क दु। धन सम्पत्तिया बारे मान अभिमान, परिवारया बारे मान अभिमान, कुलया बारे मान अभिमान, जातया बारे मान अभिमान, सस्युया बारे मान अभिमान, उलि पनि। तर भगवान बुद्धं कनाबी थ्व फुक्क हे क्षणिकया लागि। काय् म्ह्याय्‌पिं जहान परिवारपिं दःसां नं, धन सम्पत्ति दःसां नं, व फुक्क हे म्वानाच्वंतले, बल्लातले, निरोगी जुयाच्वंतले। सिनावनीबलय्, मृत्यु जुयावनीबलय् फुक्क हे जुक्क त्वःतावनेमानि। आः न्ह्याक्व हे जिगु, जिगु, जितः, जितः धकाः ज्वनाच्वंसां नं, अधिकार जम्मा यानाच्वंसां नं, फुक्क हे वानावनेमानि, फुक्क हे त्वःतावनेमानि। सिनावनीबलय् छुं हे जिगु, जिगु, जितः, जितः धकाः ज्वनावनेगु छुं हे मरु। ध्यबा न्ह्याक्व हे दरे, न्यागः ध्यबा हे ज्वनावने फइ मखु। जग्गा जमिन न्ह्याक्व हे दुम्ह जुइमा, फुक्क जग्गा त्वःतावनेमानि। काय् म्ह्याय्‌पिं न्ह्याक्व हे दयेमा रे, फुक्कं त्वःतावनेमानि। इपिं फुक्कं वयाः काय्‌पिं, म्ह्याय्‌पिं, जहान, परिवार, थःथितिपिं, पासापिं न्ह्याक्व हे दु। इपिं गन तक वयाः छितः ग्वाहालि याः वइ ले? मसानय् घाटय् तक वयाः ग्वाहालि याइ। इमिगु सहारा, इमिगु भरोसा धइगु गन तक? मसानय् घाटय् तक। गुलिं गुलिसित ला मसानय् घाटय् तक नं ग्वाहालि मरु। खिचा स्यू थें, भौचा स्यू थें सिनावनी मान्छे। न्ह्याक्व हे धन सम्पत्ति दु धाःसा, न्ह्याक्व हे परिवार दु धाःसा नं, अय्‌नं मृत्यु जुयावनीपिं नं दु। खिचा ला भौचा थें सिनावनीपिं दु। जग्गा जमिन माक्व दु, धन सम्पत्ति माक्व दु, सिनावनीबलय् गन सी धइगु सुनां स्यू? लँय् वं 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 दुर्घटना जुयाः सी माली। हस्पिटलय् वने धुंकाः लिहां वये म्वाय्‌क अन हे सी। गन पिहां वः मनू हाकनं छेँय् दुहां वये म्वाय्‌क सी। थ्व मृत्यु जुइ धइगु ठेगान दु ला? गन, गय्, गथे, गुगु अवस्थाय् मृत्यु जुइ छुं हे ग्यारेन्टी मरु। अय्‌नं सिनावने मानिपिं ला? अझ दःसां नं, भरोसा दःसां नं गन तक दइ धइगु? मसानय् घाटय् तक दइ। अनं लिपा ला याकःचाय् वने मानि। याकःचाय् वने मानि। काय्‌पिं वयाः ग्वाहालि याः वइ मखु, म्ह्याय्‌पिं वयाः ग्वाहालि याइ मखु, थः छेँय् च्वंम्ह श्रीमान श्रीमती वयाः ग्वाहालि याः वइ मखु। संसार गमन धइगु थः याकःचाय् वनेगु गमन। अय्‌जुयाः श्रीमान श्रीमतीगु सम्बन्ध, मांबौ काय् म्ह्याय्‌पिंगु सम्बन्ध, दाजुकिजा तताकेहेँपिंगु सम्बन्ध, पासा भाइ धकाः सम्बन्ध, थःथिति धकाः सम्बन्ध, जःलाखःलापिं धकाः सम्बन्ध फुक्कं म्वानाच्वनेत जक या। सी धुन ला फुक्क हे सिधल। अय्‌बलय् मरया वनीबलय् ला याकःचा वने हे मानि। आः व वनेत तयार जुइ माल। तयार याये माल। थुल ला? झी तयार मजुल ला छु जुइ ले? सी तयेबलय् छुं हे ज्वनावने खनी मखु। छाय्? कर्मय् भरोसा खःसा, कर्मय् ग्वाहालि खःसा, कर्मय् झीगु जिन्दगी फुक्कं खःसा, व कर्म बांलाके म्वाः। व कर्म भिंके माल नि। हला। आः झी छु यानाच्वंगु ले? पुण्य रूपी कर्म, हला, कुशल रूपी कर्म, थ्व पुण्य, थ्व पुसा नि थ्व, थ्व ला पुसा पीगु झी बानी मरु। छगू पुसाया हिसाबं व पिना तःसकं झीत परलोकय् तइ। हला। अले मेगु हिसाबं स्वल धाःसा थ्व फुक्क हे छु ले? परलोकया लागि खर्च। खर्च थ्व। परलोकया लागि बजेट थ्व। आःया लागि ला झी बजेट याये सः नि ला? याये सः ला? मयाःपिं सुं हे दइ मखु झी। फुक्कसिनं ला बजेट याना हे तःगु दु नि। ज्या यानाः कमाय् याःगु, व्यापार यानाः कमाय् याःगु, बुँइ ज्या यानाः कमाय् याःगु, अनेकौं दुःख कष्ट यानाः कमाय् याःगु फुक्कं छगू झी बजेट याइ। के बैंकय् तइ, के सहकारीइ तइ, न्ह्याथाय्‌सां तइ। छाय् व बजेट याःगु ले? छपिंके प्रश्न न्यने। व छाय् बजेट याःगु? काय् म्ह्याय्‌पिन्त फुक्कसित बियावनेत ला? जिन्दगीभर भिब्बिलुक थः ज्या याःगु। का, का, छं सु खः हँ? का भौ, छं सु खः हँ? ज्या याःबलय् थः भिब्बिलुक ज्या याःगु। इमित सुख ब्यू। थः गुबलय् सुख हं नं मखु, थः गुबलय् व छ्यं नं मखु, थः गुबलय् व अनुभव याः नं मखु। फुक्कं जम्मा यात, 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 सिनाबलय् न्यागः ध्यबा ज्वनावनी मखु, फुक्कं इमित। मोज याइपिं सु ले? काय् भौपिं। दुःख सीम्ह सु ले? थः का। मिले जू? थः दुःख सियाः मेपिन्त सुख ब्यू नं ठीक मजू। मेपिन्त दुःख बियाः थः सुख जुइगु नं ठीक मजू। भगवान बुद्धं बांलाःगु कर्म धाःगु छु ले? थःत नं कल्याणकारी जुइमा, कर्पिन्त नं कल्याणकारी जुइमा। थःत नं भिं जुइमा, कर्पिन्त नं भिं जुइमा, उकियात का पुण्य धाइ, उकियात का कुशल धाइ। गुलिसिया व सोच छु ले, जि न्ह्याक्व दुःख स्यूसां छुं खँ मरु, जिमि काय् म्ह्याय्‌पिन्त ठीक जुल छु। घ्वंगुस्याक ज्या याना, मनःसि, मतुंसि फुक्क ज्या याना, अले भ्वंगु जक सिनाः हाकनं सिनावने धुंकाः गन वनाः जन्म काः वनी, व हे छेँय् प्रेत जुयाः जन्म काः वनी। थः छुं हे अनुभव याये मखं, अले त्वःता वने फइ मखु। जिन्दगीभरि कमाय् यात, कमाय् यात, कमाय् यात, कमाय् याःगु पति आः थःम्हं छुं अनुभव याये मखं, थःम्हं छ्यले मखं, अले सी तयेबलय् त्वःते मफु, त्याग याये मफु। छेँत त्याग याये मफुपिं व हे छेँके खिचा भौचा जुयाः जन्म काः वइ। जग्गा जमिनप्रति आसक्त जुयाः सिनावनीपिं व हे जग्गाके सर्प जुयाः जन्म काइ कि ब्याँचा जुयाः जन्म काइ। जग्गायात त्वःते हे मफु। भिब्बिलुक ज्या नं यात, कमाय् नं यात, लिपा खिचा भौचा जुयाः जन्म नं काइ। जिल ला? थःत जिल ला ले? जिल? आम सोच मिले जुल ले? थःत ग्व? कमाय् याः थें तुं थः नं परलोकया लागि ग्व खर्च गले? खर्च दय्के म्वाः ला? फुक्कं त्वःता वनेगु ला? फुक्कं बिया वनेगु ला? मांबौपिन्सं बांलाक बिचाः याना बिज्याहुँ थ्व। काय् म्ह्याय्‌पिन्त यायेमाः कर्तव्य पुरे यायेमाः, बीमाःगु नं बीमाः, सकतां यायेमाः, तर थःगु लागि नं यायेमाल। तर मांबौपिं बिचय् स्वयावन धाःसा 100 म्ह मध्ये छम्ह हे दइ मखु थःगु लागि ज्या याइ। जिं बरोबर उपदेश करीबलय् थ्व हे करीगु का। धन दु, छ्यले मसः। जग्गा जमिन दु, छ्यले मसः। ध्यबा दु, छ्यले मसः। मुंकल, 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 फुक्कं त्वःता, अले जुक्क सिनावन। छुं हे छ्यले खनी मखु। भगवान बुद्धया पालय् उयाम्ह छम्ह सेंट दु का, तोदय् ब्राह्मण। तोदय् ब्राह्मण नं गुयाम्ह ले धाःसा सिक्क हे लोभी, लोभी ब। उइगु ज्या हे छु ले, कमाय् याउ, कमाय् याउ, कमाय् याउ, कमाय् यायां, यायां, यायां गुलि तक कमाय् यात धाःसा व शहरय् दक्वसिबय् धनीम्ह जुल। धनी। झी धाइ नि, जुजुपिन्त तक हे ऋण पुले फुपिं दु नि न्हापा न्हापा। ऋण बी फुपिं दु नि। थ्व तोदय् ब्राह्मण उयाम्ह हे का। उलि तक धन सम्पत्ति मुंकल, मुंकल, मुंकल। आखिरय् प्वाक्क सिनावन। सिनावनाः गन वनाः जन्म काः वन ले? तिर्यक लोकय् पशु जुयाः खिचा जुयाः जन्म काः। जिल ला? थःम्हं छ्यले नं मखं, नये नं मखं, त्वने नं मखं, धन सम्पत्ति छ्यलाः धर्म नं याये मखं, पुण्य नं याये मखं धायेबलय् ला व फुक्क मुंकल, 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 मुंकल त्वःता वन, सिनावन। सिनावने धुंकाः थः नं खिचा जुयाः नं जन्म काये माल। लास्टय् व फुक्कं सुइत ले? काय्‌या मोजक, भौया मोजक, उलिमछि धन सम्पत्ति। व तोदय् ब्राह्मण काय्‌या का न्हाचः इम्ह मानव धाल, शुभ मानव धाल। अले शुभ मानवं भगवान बुद्धयाथाय् वयाः प्रश्न न्यंगु का। थ्व 18गू प्रश्न। झी 18गू मखु, 14गू। थ्व ला का, अय्‌जुयाः छःपिं नं बिचाः याना बिचाः मुंका मुंका प्वाक्क सिनावनीगु मखु छु। धन सम्पत्ति, अरे, दयां खुसी जुइ फत ला? दु, दु धकाः पलखय्‌त खुसी का। दु, दु धकाः पलखय्‌त मान अभिमान का। मेगु छुं हे मरु। अय्‌जुयाः लास्टय् वयाः झीत सहयोग जुइगु, ग्वाहालि जुइगु, भरोसा जुइगु थःम्हं याःगु कर्म हे। कम्म पटिसरणं यं कम्मं करिष्यामि, मला, गथे थःम्हं कर्म यात, व थःत अन्त्य तक भरोसा जुइ, उपकार जुइ, ग्वाहालि जुइ। का, थुलि कनेबलय् टाइम वने धुंकल। मेगु छु करी वा? हला, यक्व समय कने दु मखु। का न्ह्यागु हे जूसां नं कर्म यायेगु होश तया बिज्याहुँ। हँ, बांलाक होश तया बिज्याहुँ। भगवान बुद्धं कर्म यायेगु तरिका नं कना बिज्याःगु दु, व छकू जक कनाः जिं क्वचाय्‌का छ्वये। कर्म गय् याना यायेबलय् कर्म नं याये सय्‌के माल नि। कर्म यायेपति गथे? फुक्कं कर्म छकलकं रुके याये फइ मखु ला। सर्वसाधारणपिन्त यक्व ज्ञान बुद्धि दुपिन्त जक छकलाकं कर्मयात रोके यानाः इपिं निर्वाणय् थ्यंके फइ। सर्वसाधारण मनूतय्त व याये फइ मखु। अय्जूगु कारणं यानाः भगवान बुद्धं छु कना बिज्याःगु ले धायेबलय् कर्म यायेबलय् होश ति। होश ति। गय् यानाः होश तयेगु ले धकाः धायेबलय् वसपोलं कना, पच्चवेक्खित्वा पच्चवेक्खित्वा कायेन कम्मं कातब्बं। हाकनं हाकनं होश तयाः प्रत्यवेक्षण यानाः शरीरद्वारा छुं नं कर्म याइबलय्, वचनद्वारा कर्म याइबलय्, मनद्वारा कर्म याइबलय् होश तिहं। गय् यानाः होश तयेगु ले? थ्व कर्म याइबलय् जितः भिं जुइल कि मजुइ? 1 नम्बर। जितः कल्याण जुइल कि मजुइ? जितः खुसी जुइ फुल कि मजू? जितः लय्ताये फुल कि मफु? 1 नम्बर बिचाः या। 2 नम्बर छु ले? जिं थ्व कर्म याये धुंकाः जिमि मांबौपिन्त, जिमि मचाखाचापिन्त, जिमि परिवारजनपिन्त, जिमि थःथिति न्ह्यातिवर्गपिन्त, जिमि घर छिमेकीपिन्त, जिमि टोलबासीपिन्त, जिमिगु देशय् च्वंपिं वा सत्त्व प्राणीपिं सकसित नं जिं यानागु ज्यां इमित भिं जुइल कि मजुइ, इमित कल्याणकारी जुइल कि मजुइ, निगू नं स्व हं। यदि सकसित कल्याणकारी जुइगु खःसा व कुशल, व कुशल या। वयागु पुण्य या, वयागु भिंगु ज्या या। उकिं यक्व यक्व थःत सुख शान्ति दइ। यदि मभिं जुइगु खःसा, सकसित अहितकर जुइगु खःसा, सकसित दुःख कष्ट जुइगु खःसा, व पाप खः, व अकुशल खः, व त्वःति। थ्व होश तिया या हं। गथे कि छगू उपमा बिया बिज्याःगु दु। गुयागु उपमा ले तसकं बांलाः, उपमा लुमंकादी। ला, भगवान बुद्धं नकतिनि 7 वर्ष दुम्ह राहुल भन्तेके प्रश्न, राहुल, थ्व न्हाय्कं, न्हाय्कं दु नि, थ्व न्हाय्कं धइगु छुकियात ज्या वः ले राहुल धाइबलय् भगवान शास्ता न्हाय्कं धइगु स्वयेत दुगु, मला, समाः यायेत दुगु, हरेक लं फीबलय् मिलय् यायेत दु आदि कन उइगु भाषां धाल। आम सही हे खः। राहुल छं थुइकि, गथे मनूतय्सं न्हाय्कंयात गथे युज याइ ले धकाः धायेबलय् ला, भ्वय् वनेमाःसां, कार्यक्रमय् वनेमाःसां, न्ह्याथाय् वंसां दक्वसिबय् न्हापां वनेगु हे गन? न्हाय्कंयाथाय् न्ह्यःने। सिन्हःतय्गु मिलय् जू ला मजू ला, समाः यायेगु मिलय् जू मजू ला, वस्त्र पुं मिलय् जू ला मजू ला, व फुक्कं मिलय् यायेत न्हाय्कं स्वइ। छाय् यानाः न्हाय्कं स्वये माःगु ले? मिलय् मजुइक वसः पुनावन धाःसा, मिलय् मजुइक सिन्हः तिनावन धाःसा, मिलय् मजुइक समाः यात धाःसा, लोकं समाजं इत निन्दा याइ, हेला याइ, हेपय् याइ। उकिं बचय् जुइत वं बांलाक सफा सुग्घर जुयावनी, समाः यानावनी, वसः पुनावनी। राहुल, कर्म याइबलय् नं अथे होश ति। शरीरं कर्म याइबलय् नं होश ति, वचनं कर्म याइबलय् नं होश ति, मनं कर्म याइबलय् होश ति। मखु ज्या जुल ला, मभिंगु ज्या जुल ला, पाप जुल ला, लोकं समाजं निन्दा याइ। लोकं समाजं हेला याकाच्वनेमाली, अपकीर्ति जुइ। बारम्बार होश तया या। थ्व ला का लास्टय् छगू उपदेश बियाः क्वचाय्का छ्वये कर्मया विषयलय्। छु ले? भगवान बुद्धं दक्वसिबय् न्हापां कर्मयात रोके याये फइ मखु, छकलाक कर्मयात मदय्का छ्वये फइ मखु, तर कम से कम आःयात थुलि निं याये सय् कि सब्ब पापस्स करणं, फयांफतलि अकुशल कर्मयात निं त्याग याये सय् कि। शरीरं जुइगु पापयात निं त्याग याये सय् कि, वचनं जुइगु पापयात निं त्याग याये सय् कि, मनं जुइगु पापयात त्याग याये सय् कि, कम से कम उलि निं याये सय् कि। कर्मयात रोके याये माःनि, पापं निं बचय् जुइ सय् कि। अनं लिपा कुशल कर्म या, सकसित हितकर सुखकर जुइगु, सकसित भिं जुइगु, सकसित मन शान्त जुइगु, उयाउ कर्म फयांफतले आइत या। अनं लिपा दक्वसिबय् तःधंगु छु ले? चित्त परिशुद्ध या, मन बांलाकि, मन भिंकि, मनयात पवित्र या। मनय् विभिन्न तरिकाया दाग वइ। राग, द्वेष, मोह नं दाग जुइ। मान, अभिमान, ईर्ष्या नं दाग जुइ। नाना प्रकारया क्लेश रूपी धू नं थ्व मन न्ह्याबलें दाग जुयाच्वनी, अपवित्र जुयाच्वनी। बारम्बार ध्यान तयाः शुद्ध याये सय्‌कि, पवित्र याये सय्‌कि। गथे छःपिंगु लं फोहोर जुइबलय् साबुं थानाः आम लं सफा याइ। गथे ख्वाः शरीरय् गुलि नं फोहोर जुइबलय् म्वःल्हुया जिल ला, ख्वाः सिला जिल ला, साबुं थानाः व सफा याना छ्वइ। मनय् जुइगु दागयात नं बारम्बार सफा याये सय्‌कि, पवित्र याये सय्‌कि। मन शुद्ध यायेगु हे दक्वसिबें तःधंगु धर्म। मन पवित्र यायेगु हे दक्वसिबें तःधंगु धर्म। अय्‌नं पापयात त्याग यानाः, कुशल वृद्धि यानाः, चित्तयात परिशुद्ध यानाः थ्व ज्या याना वनीबलय् लिपा बिस्तार बिस्तारं उइत थुया वइ। हे भिंगु कर्म याःसां नं जितः विपाक वया हे च्वनी तिनि। विपाक ला दु नि सा। दान बी विपाक दइ, शील पालन विपाक दइ, ध्यान च्वने विपाक दइ, विपाक वये धुन ला जितः पुनर्भव जुइ हे जुइ। पाप कर्मया विपाक दुर्गति खः, पुण्यया विपाक सुगति। तर जन्म काये ला माः हे माल। अय्‌सा मनुष्य लोक सुगति खः, देवलोक सुगति खः। मनुष्य लोकय् जन्म काःसां, देवलोकय् जन्म काःसां विपाक द हे दु। कर्मया विपाक ला हने मानि। अय्‌जुयाः मनुष्य लोकय् जन्म कयाच्वना नं मजिल, देवलोकय् नं जन्म कया मजिल, ब्रह्मलोकय् जन्म कया मजिल। आः जि जन्म काये म्वायेक ज्या याये माल धकाः अले ब्वइकैत। व आः वइ मखुनि, लिपा वइ। छकलाकं व बिचाः वइ मखुनि। आःयात ला छु यायेगु? धर्म यायेगु हे छु ले? बांलाःथाय् वनेत, भिंथाय् वनेत। मला। धर्म यायेगु हे छु ले? सुख भोग यायेत। आः सुख भोग याइम्हय्‌सित दुःखं गय् यानाः थुरे जुइ ले? भोग याये मानि। उकियात हे धर्म यानाच्वँ। छःपिनि उलिमछि दान बियाच्वँ छुकियात ले? गन वनेत ले? निर्वाणय् वनेत दान ब्यू खः हे मखु सा। दान ब्यू छुकियात ले? हाकनं हाकनं यक्व पावय् जुइमा धकाः दान बियाच्वँ सा। अन न्यारक दान बियाः ससि पावय् जुइमा धकाः दान बियाच्वँ सा। अले न्यारक दान बियाः अले ससि पावय् जुइमा धाःम्हय्‌सित पञ्चान्त बिल हाकनं पावय् जुइ मानि नि वइत। अले भोग याये म्वाःल वइत। अले गन दुःखं तरे जुइ ले वइत। उयाउ तरिकां झी पुण्य यानाच्वंपिं सा, अय्‌नं झी धर्म यानाच्वं सा, अय्‌जुयाः वइत दुःखं तरे जुइ फइ हे मखु। आःयात धर्म यानाच्वंगु तरिका सुख भोग यायेत धर्म यानाच्वं। आःयात झी धर्म यानाच्वं गन वनेत ले? सिनावने धुंकाः भिंथाय् जन्म काः वनेत धर्म यानाच्वं। बांलाःथाय् जन्म काः वनेत धर्म यानाच्वं। सुगतिगामी जुइत धर्म यानाच्वं। आः सुगतिगामी जुइत धर्म याःगु जूसा दुःखं तरे जुइगु ला सम्भव हे मरु। जन्म काये हे काइ। फु ला? का जन्म काये म्वायेक धर्म याःगु खःसा हाकनं जन्म काये म्वायेक हे दान बी सय्‌कि। दान बी धुंकाः हाकनं पावय् जुइमा धकाः सोचे याये मते। दान हे बियाछ्वयेगु का। जि थथे दान बिया जितः व पावय् जुइमा, थ्व पावय् जुइमा, थथे जुइमा, अय् जुइमा धकाः अय्‌नं बिचाः यानाः दान बी धुन ला भवतृष्णा ला वये धुंकल, भवतृष्णा वये धुंकल। अले वयाम्हय्‌सित हाकनं जन्म काये हे माली। अय् व मेगु हे बाखं कने मानि का छःपिन्त। उकिं मुक्त जुइगु खःसा ला। का व बाखं न्यनेगु खःसा जिगु बाखं युट्युबय् ज्यना बिज्याहुँ। हँ? थौंकन्हय् व हे बाखं कनाच्वनागु जि। व स्वये बिज्याहुँ। म्हिगः म्हिगः तिनि बाखं कनागु जि। हँ? का, अय्‌सा, का लास्टय् वयाः भगवान बुद्धं छु कना बिज्याहुँ? का, छु पापयात फयां फतिल त्याग। थुलि जक हे स्वंगू जक हे, छु याये सय्‌कि धाःगु? पापयात फयां फतिल त्याग याये सय्‌कि, कुशल कर्म फयां फतिल याये सय्‌कि, मन शुद्ध याये सय्‌कि।